चर्चा परचा में छपवाए हो, अब के करा से डर। अच्छा। चर्चा परचा में छपवाए हो, अब के करा से डर। चर्चा परचा में छपवाए हो, अब के करा से डर। चर्चा परचा में छपवाए हो, अब के करा से डर। चर्चा परचा में छपवाए हो, अब के करा से डर। ताली ताली दीदी, क्या बात है, झूम झूम के देखिए दीदी। क्या बात है पीछे वाली दीदी, ताली बजा के झूम झूम के दीदी। क्या बात है दीदी, बजाओ ना दीदी, बजाइए ना। बताइए, आप तो दम नरमाल है, नहीं खाना खाए हैं क्या? और क्या कहना है? तो महादेव से, हम महादेव के शिष्य हैं, महादेव मेरे गुरु हैं, तो क्या कहते हैं? क्या कहते हैं? एक तो डर रहे बुढ़िया सासुइया से, एक तो डर रहे बुढ़िया सासुइया से, एक तो डर रहे बुढ़िया सासुइया से। दीदी तो क्या कहना क्या है? कहना है? उनका बाबा धम घुमाए महो, अब के करा से डर। उनका बाबा धम घुमाए महो, अब के करा से डर। चर्चा परचा में छपवाए महो, अब के करा से डर। चर्चा परचा में छपवाए महो, अब के करा से डर। हो। क्या बात है, झूम के दीदी। ताली ताली। ऐसे नहीं मानेंगे गुरुदेव, ऐसे नहीं आएंगे। जय हो। तब पीछे है, पीछे आप ही है, आप तो शांति बैठ गए। क्या बात है? क्या बात है? क्या बात है दीदी, झुम झुम के। और क्या कहना है? तो कहते हैं, एक तो डर रहे, एक तो डर रहे मंझली गोतिनिया से, एक तो डर रहे मंझली गोतिनिया से, एक तो डर रहे बड़की गोतिनिया से। तो उनको क्या करना है? तो का कहना है? क्या कहना है? उनका जुदा करवाए महो, अब के करा से डर। उनका जुदा करवाए महो, अब के करा से डर। चर्चा परचा में छपवाए महो, अब के करा से डर। चर्चा परचा में छपवाए महो, अब के करा से डर। क्या बात है दीदी, झुम झुम के, ऐसे नहीं। हाँ। चलिए, महादेव के सब शिष्य हैं, एक बार थोड़ा सा खड़ा हो जाइए। भगवान शिव गुरु के आप लोग भक्त हैं। खड़ा हो जाइए दीदी, आप शिव गुरु के सच्चा भक्त हैं तो खड़ा हो जाइए, एक बार खड़ा हो जाइए, हो जाइए, क्या बात हो है? जाइए। आप मैया और पार्वती मैया के आप सब लोग बेटी हैं, आप माता रानी के, आप शिव गुरु के शिष्य हैं, खड़ा हो जाइए। कैसे झूमना है? झूम झूम के। चलिए खड़ा हो जाइए दीदी, झूम झूम के। क्या बात है, क्या बात है। या और क्या कहना है? कहना है, क्या? एक तो डर रहे, एक तो डर रहे छोटकी नाना दिया से। कैसे झूम झूम के दीदी, किधर गए जी पीछे वाले, आइए ना इधर। एक तो डर रहे, एक तो डर रहे छोटकी नाना दिया से, एक तो डर रहे छोटकी नाना दिया से। तो क्या कहना है? उनका ससुर भर बजाए महो, अब के करा से डर। उनका से डर बाय महो, बात है, एकदम मेरी दीदी बहुत कमाल के है। क्या हो, जरा जयकारा लगा दीजिए, ताली बजा के ताली। तो प्रेम से बोलिए सभी दीदी भैया की और शंकर भगवान की और साथे साथे कृष्ण कन्हैया लाल की जय। काहे? क्योंकि आज तुलसी मैया का विवाह है ना? तो उनको तो नाम लेना जरूरी ना है। भजन होगा, चलिए।